by Rishi Raj RRP. कविता ढूंढी के भीतर जाई सारा जिला के लइका सतर जाई। नीचे एक कविता ढूंढी के भीतर जाई बकुलहरा के लइका सतर जाई। Recording by RRT Digital Recording Studio, Chhadadana. तो हे चढ़ल बाटे तावरे हाँ हाँ बालू का रक्षावत काहे खाता दे तू भावरे आजू नाही बकसी तो हे चढ़ल बाटे तावरे तोहर हिती हिती हेते हेते बढ़ जाई। नीचे कविता ढूंढी के भीतर जाई सारा जिला के लइका सतर जाई। नीचे कविता ढूंढी के भीतर जाई हमरा टोला के लइका सतर जाई। नीचे कविता ढूंढी के भीतर जाई है नेपाल के लइका सतर जाई। नीचे कविता ढूंढी के भीतर जाई हमरा टोला के लइका सतर जाई।